यही के कहल जाला घोर कलयुग। बाप बेटा से हिसाब लेता, बेटा बाप से हिसाब लेता। गजेंद्र के भाई का कहत लो हो तुम? का हम रउरे से कही, हम तो सपनों में ना सोचले रहनी है कि ऐसा चढ़बाकिन पतो ही हमरा मिली। हम तो मरहू के चाहो तनी तो मर नहीं की पावत के वही पागल लड़का बा के देखी एकरा के। सही बात तो कहत हो। हम तो कहतनी कि मुखिया जी के लगे रउरा चली थी, आखिर बाबू गजेंद्र मुखिया जी के संगे नु रहेले। हाँ ये तो बात तो ठीक कहत हो, लेकिन हमरा डर बा कहीं मुखिया जी गजेंद्र के सपोर्ट करस। ये तो बात ना होई, काहे कि हम तो सुना तनी कि मुखिया जी बड़ा बढ़िया आदमी बाड़े ना। बढ़िया तो आदमी हम वहाँ के, तो हमनी के सारा बात वहाँ के धोइल जाई, कहीं समझा बुझा दी तो बाबू कहीं सुधर जास। चलो ये बात तो तू ठीक कहत हो। ठीक बा, तो हम चल जात नहीं मुखिया जी से कहत नहीं। तनी कि चली हम चल तनी मुखिया जी के लगे। हाँ बाबू के चौपा दिहल जाओ घरवा आया तब हमनी के चलल। चलो चलो ठीक कहत हो। चल चल बाबू चल चल बाबू घर चल चल। घर चल। का हो बेटे? ओए काहे रोत लो? का भइल बा बात कहा ना पहले। का भइल बा बोला ना। का भइल का बा बात का भइल बा बतावा हमरा से। बहुत तकलीफ से चिकन होती हम न बर्दाश्त नहीं हो रहे। भइल का भइल बतावा ना हमरा से। माई का लफिया कुछ का बाबूजी कहले का कुछ का कहले बतावट ठीक से बतावा जे के का कहलो। एबेरी माइयो सजा जाइए और बाबूजी सजा जाइए। भइल का बतावा ना हमरा से। हैं ओए घर में और माई बापू हमारे गाली दे पागल लगे के चलते हम रोजगारी सुने बोली ना हम अपन माई के बाप के घर बढ़िया से रह धो के आई बनी हम इतना तकलीफ खबर नहीं की साले। ठीक बात तू रोज हम चुपचाप रहो। ये न बात बोलो बाबूजी गरिया होता है माइयो गरिया होती है तारे के तब बाल लोग कलवे पर चलता नहीं आज चुप रहो। एक बूंद लोर मत बढ़ाओ। हम चलता नहीं आज फरिया जाई माइयो से फरिया जाई या बाबूजी से फरिया जाई। एकदम चुपचाप रहो, एकदम लोर मत बहाव। हम चलते बानी। हम का जाने नहीं कि पैसों लगू के पैसा बा आ कर्जू हम काट के बबुआ के दिया तो हमने के ही धान ना हो जाए, हमने के कहूं पर आपत पड़ जाए। अच्छा जाए तो हमने के कर्म में नहीं खेली कल सुख भोगे। हम जानने की हमारे की सेवा बाबू के सेवा कहल करी लो, लेकिन पतो ना मिलनी कनेक्शन पतो मिल गए कि हमने के क्या करे। जौन भाग में लिखल बताओ हमनी के होई नहीं के किस्मत में। का हो बाबूजी करे मई का रोज रोज ड्रामा होता घर में का होता है बताओ। तारा दोनों जना के चलते हमार मेहरारू रोज रोवतिया एगो बौरा के चलते ओकरा के तकलीफ देता रहलो, दुख देता रहलो, इतना रोवतिया दुआरी पर बैठ के। माने का चाहता रहलो? हमने के दुख देते इंसान तारा मेहरारू के यही तो रोवतिया आई बाबू के बौरा कह तरह। तो मैंने पागल के लेके ढोबलो एकरा चलते ओकरा के छोड़ दलो, हमरो के छोड़ दलो। तारा से गजेंद्र हमारी उम्मीद ना रहा है बाबू। तू तो दूसरा घर ई करियाते बाड़ी ओकरा के आ तू डांटते बोलते बाड़ो। ए बाबू ओकर रुवाल का लौकता या माई के रुवाल का नहीं के लौको। तो घरवा में दो तीन जना बढ़ले बड़े तो ई कला होत काहे बा? वेनु कहता नहीं कि ऊ रोते है ना तो देख लियल। चल के फरियावा फरियावता यही बेरा होई। ठीक बा बाबू चलो चलो हम चलो लो। हाँ बबुआ कहो का कहो तलो बुलाओ बुलाओ अपना परिवार के। पिंकी
बोलावा का गजन हमें सुनाता हो ए पिंकी आवाज दोनों जना बूढ़ा बुढ़ी आ गई बोलो आज फैसला हो जाई का तारा तकलीफ बस सब सुनाओ आवा नहीं आवा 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 आज सब फैसला होइए के रही बताओ तारा का तकलीफ बा दोनों जना बालो है जी माइयो बिया बाबूओ जी बड़े बताओ कहा का तकलीफ बा सुनाओ अपन दुखला सुनाओ अपन हम अपन नैयर में 8-8 बजे ले सुते के आदत बा ठीक बा नु अच्छा हम यही लड़का के चलते हाँ। राउर माई के चलते हम 5 बजे उठ के नहीं कर सकत कह देतनी हम अच्छा तारा ये तकलीफ बा हां हम यही तकलीफ बा का हो बाबूजी का ये बात बा माई बताओ ए बाबू हाँ। ये जब पूछो ना होई हाँ तू चलो मुखिया जी के लगे चलो कौन फैसला होई मुखिया जी करी अरे चलो मुखिया जी के साथे तारे बात सुनिए मुखिया जी के साथे हम ठीक बा, रहे चलो। रातों दिन चलो मुखिया चलो लो अच्छा तू ही बताओ बाबू हाँ ये बेटी पतो के रहन हो कि 10 बजे उठो मान लो कि हम लोग के मने तहरा दुइये जाने के न बूढ़ा बुढ़ी के खोइला से टाइम से मतलब बा तो 10 बजे उठी हो ना तो 4 बजे भोरे में खा लेबो 12 बजे खाना बनाइए नाश्ता बने तो हमने के पूरा पूरी के चल जाएगा वही बाबू बा एको दे हो कि ना दिन भर खटावो तरलो आ 8 बजे ले सुतिए गइल त का परेशानी बा बनावतिया खियावतिया ये नु वाह रे बाबू वाह जब माई तहार लेके गोदी में खेंगा तारा के पलली पोसली सियान हेते बड़ा कोइली यही दिन देत खातिर बाबू चुप रही तो जी जब मुखिया जी हां कह उ जौन हम दुख एकरा खातिर कोई नहीं भूला गइल बाटे तू ही बताओ सब दुख भूला गइल कितना दुआरे दुआरे हमने के कोई मंदिर ए सुनो सुनो ई ता ड्रामा ढेर दिन से देखत तनी रोग आके लोग के सुनाओ जौन चलो नु चलो मुखिया जी के लगे माई कहतिया त फल आइए चली जा मुखिया जी के चलो जौन चल बाबू चल चलो उठो उठो चलो टाइम मत लगाओ चलो चलो आज फरियाइए जाई मुखिया जी के लगे चलो हो पिंकी का हो शंकर मुखिया जी का हाल चाल बा एकदम मजा में अरे परिवार के का हाल बा एकदम मजा में बा सब बाल गोपाल के सब ठीक बा सब कुशल मंगल बानू आशीर्वाद बा मुखिया जी और पंचायत के हाल चाल बतावा मर्दे पंचायत के सब हालचाल ठीक बा लेकिन हम जन बान में गो हाँ और सर हम मुखिया बा हाँ हाँ बहुत शिकायत होती है बेला अब अच्छा, लेकिन हम अच्छा। बानी ना समझ रहुआ सब बात ना सुनल जाला मुखिया जी अच्छा कोनो बात नहीं के शंकर बतियावे लगे बतियावे तो हां अतार इंदिरा आवास के कहत रहल का भई मुखिया जी वो पास कर देते अच्छा और जिंदगी मजा में हो जाए तो इंदिरा आवास पास होई नु शंकर हाँ, मुखिया तो जी। तारा नाम से ना होई तारा मेहरारू के नाम से होई मेरा के नाम से हाँ अच्छा चलिए मुखिया जी अच्छा सुनो ना वो तो हम करा देम हाँ मुखिया जी शंकर ये मुखिया जी अरे तारा राशन कार्ड के का भइलो राशन कार्ड बनल का मुखिया जी बना देती एगो तो रोज एक बार ना कॉल रही अच्छा बनावे खातिर और दिमाग से उतर गए रहे अच्छा तो तू घबरा मत ए शंकर जी मुखिया जी आ राशन कार्डवा जोन बनी नु जी जी उ तो तारा मेहरारूए के नाम से अरे बनी अरे कोनो दिक्कत ना मुखिया जी पहुंच जाई नु हाँ हाँ बन जाई कोनो दिक्कत ना हम चलवा से कह तो ओकरा के ऑनलाइन करा देम ठीक बा मुखिया जी का हो शंकर जी मुखिया जी लेकिन तू हमार बहुत वफादार आदमी होगा ई तो बात शंकर मुखिया जी प्रणाम खुश रह का गजेंद्र का हाल चल बा ई तार पत्नी है ई हाँ अच्छा प्रणाम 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 का हाल चल बा विनोद जी यही लोग के कुछ समस्या बा हमारे साथ है ये लोग कुछ कहता ये लोग अपन दुखड़ा सुनाओ तो सुन लिया जाओ तने तो तहार बाबूजी माई हनु हाँ ए शंकर जी मुखिया जी अरे हई हमार गजेंद्र आइल बड़न इनकर बाबूजी माई आइल बड़ो इनकर पत्नी आइल बड़ी यार कुर्सी उर्सी भी आओ मर्दे बैठे के ना ना मुखिया जी रह दी कुछ ना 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 गजेंद्र अरे मंगाओ तनी कुर्सी पे बैठल हो तो हम लोग के स्थान चेयर पर बा एकर का जरूरत रहल ना ना बैठो लगाओ जी कुर्सी बैठो हेलो। पिंकी बैठो एक और ले आओ कुर्सी बैठो गजेंद्र बैठो आवा शंकर है आवा बैठ बाबू बैठ का बात बा गजेंद्र बात बावे की बियाह हमारी लोग कह दिहल लोग अच्छा और ऐसा घर में कह लो कि मेहरारू हाई फाई क्वालिटी के ही हो तो ये 8 बजे ले सुते ले ये अपना आदत से बाज आई ना ना
आ ये लोग के तकलीफ बा उ एगो बौरा लड़का के चलते एकरा के 5:30 बजे आधा राती एखन जगा देता लोग आ रोज इहो गरी आवेली एकरा के उहो डांटे ले बोले ले गरी आवेले हमारे तो बाहरे रह कमाई ना तो लोग खा खाई लो घेवड़ा। लेकिन गजेंद्र तू बहुत समझदार बड़ा हमार खास आदमी हुआ ना रहला पर तूहे सब पंचायत के देख रेख करे लो तो कम से कम बाबूजी माई के तहरा विशेष करके ख्याल करे के चाहिए चूँकि बाबूजी माई ही तरह के पाल पोस के बड़ा कैले बा आ जहाँ तक पत्नी के बात बा जो अच्छा बात बोलस पत्नी उ सुने के चाहिए। अब हम पूछो तनी तारा बाबूजी माई के भी का परेशानी बा तहार तो बात सुन लेनी लेकिन अब बाबूजी माई के भी तो बात सुने के पड़ी ना। अब बताई मुखिया जी ये लड़कवा के उ देखे नहीं की चाहो अबे लड़का के लेके हम कहाँ जाए हम उठ के खाए एक पानी बनाई अपना मर्द के खियाई लड़का के खियाई उनकरा के खियाई तो ये नीमन बाटे एगो बात कह दे तनी तो जीभ घींच ले तारी रो के आके अपना मर्द से कोई के दुनिया भर के बात सुनावत तारी मेहरारू के रोवल उनका लौकता आ माई रोवत है तो उनका नहीं के लौको जब ना बात कहे के तो वो कहत रे। ए विनोद जी मुखिया जी, रोरो बताएं। कुछ बताई सही बात बताएं। यही दिन रात खाते के यानी पोसले बानी सन हमने के बबुआ के माने कहाँ हमने के नागनी सन कौन देवी देवता के हमनी के ठोक माने दुआरी पर जाके मुड़ी पटकनी सन कितना हमनी के मंगनी सन लगलो ड्रामा करे यहूदिया के ओए चुप तो अभी बबुआ भइलो वो दुख में हमनी के गुजारा ना रहे तो सब जानते नहीं हमनी के स्थिति पूरा ना खाए के ठीक ना रहे मजदूरी मेहनत करके हम ले आई ये ने उन्हें जाके खेत उत्पारी में काम करो पोस पाल के हेते बड़ा को दे ये हमनी के गलती कइले बानी सा ना रोई मत रो में आराम से रोरा बोली कोनो बात नहीं है। होई एगो बाबू के पागल कइले तो हमर कौन दोष बा ई तो सब ऊपर वाला के देन बा रोई मत रुआ घर के आदमी बनी रोई मत। यही बारी बउआ जाता रहता रो रो के काज ने का पट्टी पढ़ा देले दिया एकदम उनकरा सुनाता रहे हमने के कोनो सवाल है कोनो बात नहीं कर सुना रोई मत हम अबे पूछो तनी रुआ चुप रही विनोद जी चुप रही का हो गजेंद्र ये सब सुने का ही मिलता जे तारा के पाल पोस के बड़ा कर दिया आ पहले तो चुप लोग के कमा के पैसा ना देनी अब हमारी बात सुनो तू है 4 दिन के कनिया के चक्कर में पड़ के माँ बाप के तू भुला गेल बड़ो तहरा से उम्मीद ना रहा हमरा तू हमार सबसे विश्वासी ये पंचायत के सबसे विश्वासी आदमी हुआ पढ़ल लिखल बड़ो आ तहरा से ही उम्मीद हैसन माई बाप आके हमरा सामने रोता बतावो आ तू हो लड़का के पागल कहता रह बहुत गलत बात बा बताओ का सही बा। अब ये लोग से पूछी घर है ये लोग नु रहेला का रे शंकरवा जी मुखिया जी सुनो तनिस नू अरे का हम कहीं मुखिया जी उम्मीद ना रहे संगे संगे रहत ले लेकिन अब का कहीं बुद्धि भ्रष्ट हो गइल बा तार बुद्धि भ्रष्ट हो गइल बा। मुखिया जी हाँ। ये लोग हमरा के पोस पाल के सियान कइले बा तो हमहू ये लोग के कर्जा उतार दल बनी कमा के रुपया देले नहीं की बारे वाह शंकरवा भाई देख ले बताएं मुखिया जी ये तो कहते रहे कि हम पैसा दे के अपन कर्ज उतार देनी चंद रुपया दे के कर्ज उतार दिला शादी कहनी इनकर 4 साल हो गई इनकर मेहरारू के अइले बताई पूछी तो कहिया हमार ये अपने सास के गोड़ को दबले होइयो ई बुढ़िया खटत तभी ले देखी दशा एक कहियो हमरा के 1 लोटा पानियो देले बाड़ी कौन गलती के सजा हमनी के भोगत नहीं सब। विनोद जी रौरा रोई मत हम बानी ना हमारा पर रौरा विश्वास रखी आज ई दिन देखे के मिल गईल यही के कहल जाला घोर कलयुग बाप बेटा से हिसाब लेता बेटा बाप से हिसाब लेता मेहरारू सास पोतो से हिसाब लेतिया अब ई धरती बहुत जल्दी नष्ट हो जाई का हो गजेंद्र तहार तो हम बात सुन लेनी अब तो तारा मेहरारू के बात हम सुने चाहता नहीं बोलो जी तहार का बात बा। ए मुखिया जी हम नहियरो 8 बजे ले सुते रहनिया यहाँ सुते
हमरा सास ससुर के सेवा ना करल बनी आ हुनकरा के तो और ही ना संभालल बनी। तो बोलत काहे नहीं कि कुछ बोली। अब हम तो अपन बोल दिल बन, तू अपन कह ना। मुखिया जी बार बार हमारे हइये बाबू से ही लोग के ज्यादा तकलीफ। कौन गलती तो कहीं सन भगवान है कोई दे। अब बार बार ये बाबू के बात तो ताना हीरो दे। दिन भर हम नु रहतनी घरवा में, रउआ रहतनी घरवा में। अच्छा ये तरी सास ससुर से बोलल जाला, ये सिखैले बड़न तारा के गजेंद्र। देख ली रउरा सामने ही हल घरे का करत है रउआ इतने से समझ ली। अब बताओ तारा चलते लइकवा के हम बिक दी। हम अलग रहे, राउर सेवा हम नहीं की करता, हम इनकरा के लेके अलग रहे। अच्छा तो यही खातिर सब ड्रामा भइल बा का रे गजेंद्रा? ई सब का सुने के मिलता? मुखिया जी जब ना रही तो देखी बांट दी, अलगा क दी। चुप! इहे सब खातिर तारा के हम रखले बनी साथे। जोन माई बाप तोरा के पाल पोस के बड़ा कइलस, ओकरा के ते ई आज दे तरी इसने की धिक्कार बा तोरा। आज के बाद तोर पंचायत में कोनो स्थान नहीं है। पंचायत के सारा लोग ही हमार मालिक बा। तोरा से ये उम्मीद हम ना कइले रहनिया। तोरा के हम विश्वासी, अपन सबसे विश्वासी आदमी समझत रहनिया। सारा ना रहला पर ते ही पंचायत के काम धाम देखत रहनिया। आ माँ बाप के ते छोड़े कहतरी पत्नी तोर पंचायत में बीच सभा में हे तरी जबान चलावतिया, ना रहला पर तोरा कितना समझावत होई। आ तेकर बात सुनो तरी पत्नी के धिक्कार बा तोर। गजेंद्र आज के बाद हमारा लगे तोर कोनो स्थान नहीं है। चल यहाँ से भाग, भाग यहाँ से। चलो हो, चल भागा सन यहाँ से। मुंह मत देखिए सर आज के बाद। मान गए नी मुखिया जी, राउर इंसाफ के मान गए नी। यही रउरा 4 टर्म से मुखिया जी नहीं जीतत। हमने के भाग बा कि रउरा ऐसा मुखिया हमने के पौले बारी सन। रउरा अपन खास जे आदमी रहलो ओकरा के रउरा छोड़ देनी हमने के चलते। तो यहो भाग बा हमने के कि ऐसा मुखिया, ऐसा न्याय करे वाला हर पंचायत में मुखिया होके। जवाब नहीं खेला और जेंगन दबंग बानी नाम बा वही मेरा काम बा मुखिया जी। ई सब विनोद जी रउरा सबके आशीर्वाद बा। करे शंकरवा ई मुखिया जी केने केने तेर होतरी। अरे मुखिया जी सेवा में बनी हम 5वां बार फेरू रउरा जीते। हमने के रउरे ऐसा मुखिया के काम बा। धन्यवाद। बिल्कुल आशीर्वाद बनैले सब रही। का अनिल का गुड्डू सब ठीक ठाक बानू? एकदम ए तरह के कोनो काम हमारा पंचायत में ना होके चाहिए। तू लो देख रेख करियो लो। ठीक बा विनोद जी, जाई नमस्कार। प्रणाम।